উপজাতি বিভেদ ভেঙে দাও। জাতি, ধর্ম, বর্ণ, ভাষা আমরা বুঝি না। আমাদের কাছে সবাই সমান, আমাদের কাছে প্রতিটি মানুষ সমান। আমাদের দুটোই জাত, পুরুষ এবং নারী। আমাদের সবার সমান অধিকার। এই অধিকার রক্ষার জন্য আজকে ভারতবর্ষে 120টা এনজিও, মানবাধিকার সংগঠন, এন্টি করাপশন সেল এবং নাসা জাতীয় নামক রাষ্ট্রীয় এনজিওগুলি একটা রাজনৈতিক আন্দোলনের চিন্তাধারা করেছে। সেই আন্দোলনে আমরা সারা ত্রিপুরা থেকে মাত্র 3টে আসনে নমিনেশন করাতে পারলাম। সেখানেও রাজনীতি চলেছে। সিপিআই এবং তিনি চিহ্ন ভাগ কলম চিহ্ন সেই কলম না যে কোনো চিহ্ন আছে কিনা নিলে কিছু তোর থাকে না কলমের সিজার নাই কলম সব কিছু খেনাই কলমে না সব দিক দিয়ে খেনাই বা কলম চিহ্ন তুই যান বাঁচা খা যাতে আগামী 16 তারিখ কলম চিহ্ন ভোট হয়ে আপনি কৃষ্ণ কুমার দেবপ্রমাণ জয় যুক্ত খানা মগে আঙ্ক অনেক বড় বড় সাই মাজা কৃষ্ণ এনজিও চির জীবন নাই আপনি যে কোনো এনজিও খেলে খালি 130টা এনজিও তো ওই এনজিও নিবাগে আম বাঁচা খা বড়নি পাশে পাশে না বাগে বড়নি উপরে হিমনা বাগে বাঁচা খা সেই বাঁচা মানে নরম দায়িত্ব না নরম ভোট হয়ে আগামী 16 তারিখ ধরে ভোট হয়ে জয় যুক্ত থাকায় নন কৃষ্ণ বাঁচা নাই আসুক খাই তিনি প্রচার অখাই পাইকা নরম বাগান যত সমস্ত নিনি আইন দিক দিয়া নিনি মানব অধিকার নিনি তম অধিকার তং নিনি নক মান থাই তঙ্গ হুক মান থাই তঙ্গ নক কাইসা কাইসা মাখা বছরে 1-2 বার কাইসা কাইসা আস্তা মাই হতঙ্গ আবার নং সাই মানে ইয়াতাম গই নিনি না অধিকারিয়া নং কক সানা অধিকারিয়া আজি তসন বাতাম ছা হ্যাঁ সিলাইবাইয়া সিলাইবাইছে কক পাইছে সিলাইবকে কক नों परा बाना नांगया सुई माना नांगया कक तो माना बले ऑफिस थां कक तो साइ माना बले हैं परा माना नांगया ले हैं परा माया वे नों कक साइ मा का कक बाना नों दाबे दुवा खाइतो होय नों पारने कारण करै तुई करै हैं नों पारवा कोनो कुरै खा कोनो व्यवस्था करै खा नों कक बाय थाङै ऑफिस ले साइ माना बले जे कोनो सरकार फाइतो आ सरकार नानसि दरकार मास मारि नाय बन बा आंनो साबले बारे बार साना कलायो आगे अर दन सिन पारव सातासी परे बा न नेने खाद्य मन्त्री बाके माइदं दिदि खाबा हा आ मन्त्री आनाब्ला आबो बो जे कोनो सरकार फाइतो बेनि सरकार जागाना जों थाङै कक सावइनाय आसनि खमदा तियाखाय आं तै बासालिया नै आं बखा रोय जे जागा दन सराव संलन दिन आज नां समाय तां थाइनसे बने बागे नरु सावो ताबो फाइदि जतना गुरुं साकाय खाइदि आं बानोरि मात्र आइ 50 बो चेनेलाव आं बानो माने बरं मांग्रिखा बरं फाइनाय हिसाबो जे आइ 50 बो आंनो बानोबो निने तिब्रा मुठाबो आंनो बानोबो बरं जता फाइनाय राजनीति अनेक बरं ताइ खाइग्राखा ताम बागै राजनीति खायै बुलाय तलाय बागै ताम दरकार बा हा कायसा नुखा काय कायसा बुलायनाय कायसा करनो थाखाय रेलि थाखाय बुलायना नांया तौना नांया सुनो मेम्बारशिप थादे निने नगा सुना बुट दिदि कक करे बे म आ बुट चादर बने बागै नरु सावगो हिमना नांगला जों कोनो जनगा स्लोगान बो खायना नांया आं तिनि कौरि गांखा पार्टी खाना नांया जों पार्टी दिवै हुद्दा मागना बुट दिवै निनि बुट दिवै पास ले थां खाना ताबो तिब्रा मुठा पास थांनो 40 से थांनो कांग्रेस हा थांनोले ठीक दा गान बुट दिवताम लाबा अब खाय नों बुट दिवरिया बो नरु सावो एनजो चिर जीवन खाय थांमा नाय अब चिर जीवन निनि
যে কোনো রোজগার খানা নেই নেনে পটং সুগম খাই কারণ বাগিছে প্রথম সৃষ্টি খায় ব বুড়া কালা অনেক বড় কমলে ও বুড়ালে হাইবার নখ টাং কালাখা হাই টাং কালাখা আং আবার রাজনৈতিক কাইসা টাঙই কালাং হাंगलाय आं बिराद दुख नाखा ब दुख नानि मुक्ति खालामना नरंग आं मुक्ति न हुनानि हिंतं हाकाय नरक जत्तना फाइनाय 16 तारिख कलम्बो बुदुय आनो जयजुक्त खायना आसा खाव आसा खायनानि को फेट ना कलम बायरे गई सुरुंग्रा नाय आ कलम चिन्ह बाय नेने उकिल पन्नो खाय माने समस्त भारत जे कोनो आइन जागा थाने ल ह्युमन राइट्स नि नेने बागै नेने उकिल तनाचिन संगे नेने हाई कोर्ट जज कोर्ट सुप्रीम कोर्ट पर्यन्त तंगचिनि उकिल नेने माना अधिकार नेने ताम तंग अधिकार आवरण बागै जों समस्त जागा सचेतन भेटिसाना बागै एमन आपनि सारा जखन मेम्बारशिप मानन ओ मेम्बारशिप द्वारा ना जों रमदे और चेरो परिमेय जागा तो चेरो प्रहकाय बरन तिनि इंग्लिश मिडियाम थो ना निनि प्राइवेट परिमेय प्राइवेट मास्टर थो लोकल बरबाल जों खायनाय ए सारा निनि द कारेन्टनि जाति निनि कारेन्टनि बाल्ब आबस्रामना का सुतो একটা কারখানা খাইনাय এবং রিটাংনাनि कारखाना जागा जागा निनि রিটাংनानि ताति चिनि बुकुं बारा रिटा কাইসা কাইসাना বাইরে থাকায় 1000-2000 টাকা ফালিমানো আমি রিটাংনা तातिर খাইনাय जागा जागा এরপরে এমন উনখা চেরালনি বাগৈ নিনি পরিমেয়া স্কুল থাকমেয়া বই পাইমিয়া আমর বাগৈ বই নি কিছু অনুদান নাই নিনি বাগৈ জুতারং বাগৈ অনুদান নাই আমাকে এনজিও দাখরানো খুলম্ব এবং আনি সাক বাক থাং সাক সমাধান আনি হামদা মুরুনা আনি কখাই ওরা পারিখা जाहाथे कलम चिन्ह बोर्ड कलम चिन्ह बोर्ड नरम पासे बासा माने सुजुग सुबिदा रिजा बागै आं सुखौनो कक साइड पाइरिखा